हमारे यंग असिस्टेंट रजिस्ट्रार आसिम लांग के बेमाना कत्ल पर हम सारे सरापा एहतजाज है। हमारी भरपूर गुजारिश है, हमारा भरपूर मुतालबा है कि इनके कातलों को जल्द से जल्द पकड़ के कैफर किरदार तक पहुंचाया जाए। और कल यहाँ पर एक gold medalist engineer Murtaza Hasan को बेदर्दी से कत्ल करके और कातिल भाग गए हैं। और इससे पहले भी कई इंजीनियर्स मुख्तलिफ टाइमों पर, लास्ट टाइम मच्छर कॉलोनी में टेलीकम्युनिकेशन के इंजीनियर्स को इसी तरह बेदर्दी से कत्ल किया गया था और ये सिलसिला बंद नहीं हो रहा। मेरी गुजारिश है कि इनको बंद कराया जाए जब तक कातलों को सज़ाएँ नहीं मिलेंगी और उनको कैफरे किरदार तक नहीं पहुंचाया जाएगा तो ये सिलसिला बंद नहीं होगा। तो मेहरबानी करके इस जो इंजीनियर्स में जो एक खौफ की लहर छाई हुई है और आज पाकिस्तान के हर बड़े शहर में आज सरापा एहतजाज है, इसको जो है ना आप ख़त्म कराएं और कातलों को गिरफ़्तार करें। शुक्रिया। असांखे तमामु घणी उमेद आहे त इंशा ताला इहे जेकॾहिं इदारनि कोशिश कई त कातिल काॾे कोन वेंदा, कातिल पकड़िजी सघनि था। सिर्फ़ इन में सचाई जी ज़रूरत आहे, छो त हिन महिल पाकिस्तान जे तमामु इंजीनियर्स में ख़ौफ़ जी लहर छायल आहे, तमामु घणो गुस्सो छायल आहे। अॼु तक़रीबन पाकिस्तान जे हर वॾे शहर में प्रेस क्लबनि जे ॿाहिरां इंजीनियर्स सरापा एहतजाज आहिनि। इस्लामाबाद, लाहौर, पूरे पंजाब में इंजीनियर्स सरापा एहतजाज आहिनि। ऐं मुंहिंजी गुज़ारिश आहे, हीअ अॼु जेके असां हिते सभु गॾु थिया आहियूं, हिते इंजीनियर्स बि गॾु थिया आहिनि, कंसल्टंट्स एसोसिएशन बि मौजूदु आहे, कॉन्ट्रैक्टर्स एसोसिएशन हिते मौजूदु आहे, असांजूं तमामु जेके बि इंजीनियर्स जूं तंज़ीमूं आहिनि उहे सभु हिते गॾु आहिनि। सिर्फ़ उन्हनि जो इहो ई मुतालबो आहे त इन्हनि कातिलनि खे इमीडिएटली गिरफ़्तार कयो वञे ऐं उन्हनि खे पंहिंजे अंजाम ते पहुचाए उनखे सरेआम सज़ा ॾिनी वञे ऐं सख़्तु कैफ़रे किरदार तक पहुचायो वञे त जीअं हिकिड़ो मिसाल क़ाइमु थिए ऐं इहा ख़ौफ़ जी लहर असां मां ख़तमु थिए।